शुरू करबले हो बाड़ू ए बची मैया के अंगना बुलबले हो बाड़ू पूजा पाठ शुरू करबले हो बाड़ू दान दक्षिणा द ढेर है न मोरीना न मोरीना पंडित जी दक्षिणा अरे पंडित जी दक्षिणा धारीना पूजा सफल मोर तोरीना पंडित जी दक्षिणा धारीना पूजा सफल मोर तोरीना अरे लीना पंडित जी दक्षिणा धारीना पूजा सफल देता 551 रुपया मन में खुश हो जाई हो बाबा जबूरी हत बावे खाली कहवा से हम ले आई हाँ हरी बोली देता 551 रुपया मन में खुश हो जाई हो बाबा जबूरी हत बावे खाली कहवा से हम ले आई हाँ 100-150 से कम आगे बढ़ीना बढ़ीना पंडित जी दक्षिणा अरे पंडित जी दक्षिणा धारीना पूजा सफल मोर करीना पंडित जी दक्षिणा धारीना पूजा सफल मोर करीना अरे लीना पंडित जी दक्षिणा धारीना पूजा सफल मोर करीना बिना दान दक्षिणा के पूजा रहेला